यदि आप भी चाहते हैं अनमोल रतन म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। समझ में नहीं आवे हो मारे के कर्जा दिया है के कर्जा ना सधल बसैया से हो खजाना बतो पल के ग्राम पर लुटाई समझ में नहीं आवे हो भतार के बहरी बहरी बैठाई ले देवर से खूबे करवाई ले भतार के बहरी बहरी बैठाई ले देवर से खूबे करवाई ले भतार के बहरी मनीष लागल रहेला लगौले रहेला देवरा मिलल दिलदार लइका देवर तह का भइल सखी पुरावेल चौक सिंगार लागल रहेला लगौले रहेला देवरा मिलल दिलदार लइका देवर तह का भइल सखी पुरावेल चौक सिंगार सखी देवरे के खुशी पइनी जब से ससुरा में आईनी बानी खुशहाल सखी ससुराल देवर जी के कारण हो पाँव के पायल छम बाजे खन के लगा गना हो बता के बहरी बहरी बैठाई ले देवर से खूबे करवाई ले बता के बहरी बहरी बैठाई ले देवर से खूबे करवाई ले मनीष रोजो सिखाई प्यारे करे के रे यार राइटर यलेंदर सुबह सियारवा के आवे न तनिको यार हदी की सोच के रोजो सिखाई प्यारे करे के रे यार राकेश रूप के सनीते सियारवा के आवे न तनिको यार खूबे कोइनी मन मानी जब से ससुरा में मानी सैयाला कहिया से चोली में सखी जोगौनी फुलावना हो नैहर में कोनो यारवा के सखी न देनी उठावना हो बता के बहरी बहरी बैठाई ले देवर से खूबे करवाई ले बता के बहरी बहरी बैठाई ले देवर से खूबे करवाई ले। सरदार रिकॉर्डिंग स्टूडियो मौलापुर।